खानू खानू वो जेको बकरियूं चारींदो उहो हिते छाजे लाइ आयो आहे? नाना छाजे लाइ आयो आहे, छा करण आयो आहे, मूंखे हिन जी का बि ख़बर नाहे। जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजे मथां यकीन कोन्हे त पोइ अॼु ई मूंखे वठी हलो। बाक़ी हिन में बाबा सां ॻाल्हि करण जी काई ज़रूरत नाहे। ठीकु आहे त पोइ तयारु थी। न न पाण ई अचे वठी वेंदा। जेकॾहिं असां छॾे आयासीं त खामखा हुननि जा न्याणीअ जे मथां शक वधी वेंदा। बाक़ी फ़िलहाल मारा खे घर खां ॿाहिरि वञण जी इजाज़त कोन ॾींदासीं। तू छा थी समझी? जेकॾहिं तू ना आई त मां मायूस थी वापसि मोटी वेंदुसि। न माहिरा न, मां बि खानू खर दिमाग़ी आहियां। जेकॾहिं तू ना आई त राति मां ईंदुसि मां ऐं तुंहिंजे घर में अची तोसां दिल जा हाल अहवाल ओरे वेंदुसि। हा ओरे वेंदुसि। बाबा साईं, ये खास निशानी कढाइण तव्हां जे लाइ ॾिनी आहे। बस बस वधीक आवाज़ न कर। तुंहिंजी शिकिल मां ई हुननि जी छिछोर पाई मूंखे नज़र अची वई आहे। हे छा आहे? हे केरु आहे? मज़हर आहे, मज़हर केरु आहे? शुक्र थियो जो मां हिननि खे हथु कोन आयुसि, जिन त मुंहिंजो असरु त हिन खां बि वधीक बुरो कोन आहे। हाणे वञ पंहिंजी शिकिल ठाहे अच। हुन ॻोठ खां वठी हिन ॻोठ ताईं लाज़मी हो तूं ईअं अची। इहा मनहूस शिकिल धोतियूं न आई। बाबा साईं, शिकिल त मां धोई अचां, पर मूं मथां जेके ज़ुल्म जा निशान तव्हां कीअं ॾिसूं? मज़हर तूं बेफ़िक्र रह। तुंहिंजी बेइज़ती जो प्लान असां उन्हनि खे ज़रूरु कंदासीं। बाबा साईं, इहा मुंहिंजी बेइज़ती न आहे। ख़बर अथव हुन ॾाइण ने तव्हांजे लाइ मूंखे छा चयो हो? हल हाणे इहा सूखड़ी खणी वञी मूंसां खान
खान जे अॻियां बीह जा हाणे हे तूं न आहे हे मूसा खान जो फोटू छापियल थी यो खाई वञ सुखड़ी हलो गेलियो न न न मां इहो आईनो ई भरी छॾींदुसि इहो आईनो ई भरी छॾींदुसि बाबा साईं माया मज़ार बाबा साईं माया मज़ार जी बाबा साईं के संभाल के मदर के मारे न विझे बस रेसा बस हाणे बस कयो रेसा जुड़ेला ॾिसी छा थो वठी वञ मज़ार खे हलियो बाबा हलियो बाबा साईं बस कमाल खान बस मूंसां ऐसी ताईं न ॻाल्हाए जाए जेसिताईं दिलावर खान जे ॻोठ जेको माण्हू वठी मुंहिंजे पेरनि में नथो उछले मां दिलावर खान खे बि हुनजो नमूनो मोकिलण थो चाहियां ऐं हुनखे ॿुधाइण थो चाहियां त मूसा खान जो वेर कारीगर ते पैर दिलावर खान कारीगर ते पैर मंजूर असां तोखे वधीक तकलीफ़ कोन था ॾियूं असांखे सिर्फ़ु ॾाकण घुर्जे अॼु राति कहिड़ी बि हालत में असां मूसा ख़ान जी हवेली में पोइ भित खां दाख़िल थींदासीं ऐं ॾाकण खां सवाइ माण्हू अंदरि दाख़िल थी न सघंदो मां बि तव्हां सां गॾु हलंदुसि न मंजूर न जेकॾहिं तूं ज़ाहिर थी पए त वरी कुझु बि थिए रुस्तम कुझु बि थिए जे ज़ाहिर थी पियुसि ऐं केस वरी थियो त वञी हथु ॾींदुसि पर हलंदुसि ज़रूरु आख़िर छो मंजूर छो मूसा खान ऐं कमाल खान वारनि जेके मुंहिंजे दिलि मथां ॾंभ ॾिना आहिनि न उहे ज़ख़्म अञा बि ताज़ा आहिनि तुंहिंजनि उन्हनि ज़ख़्म जो हिसाब मां वठंदुसि मंजूर ज़रूरु वठंदुसि मूसा खान मथां का हुजे ऐं मां तव्हां सां गॾु न हुजां पोइ मुंहिंजी दिलि खे सुकून कीअं मिलंदो हिन वक़्तु असां पंहिंजे कम सां वञूं था जॾहिं मूसा खान ते सिधो सौ का कईसीं त तोखे वठी हलंदासीं मंजूर ज़रूरु वठी हलंदासीं रुस्तम मूसा खान ऐं कमाल खान वारनि जेका मुंहिंजी बेइज़ती कई आहे न जेकॾहिं तूं उहा ॾिसी हा त मूंखे कॾहिं बि न रोकी हा रुस्तम हिन खे बि वठूं हल ठीकु आहे मंजूर तूं तयारु थी वए राति असां ईंदासीं वधीक लाभ भली कंदो दे ख़बर ये हार ऐं सिंगार कंहिंजे लाइ पई करी बस ईअं ई दिलि चयो ज़ाहिर आहे जॾहिं माण्हू को पाण खे वणाईंदो आहे कुझु न कुझु कंदो आहे ऐं तुंहिंजी दिलि चयो सिंगार करण लाइ मूंखे सिर्फ़ु इहो ॿुधाए त पंहिंजो इहो मुंहुं मुबारक कंहिंखे ॾेखारण लाइ सोचे सिंगार पई करी तव्हांखे ॾेखारण लाइ शायदि तव्हांखे नथी वणा तॾहिं त तव्हां मूंसां नफ़रत कयो पिया न न सोनी न इहो सिंगार मूं लाइ न आहे यकीन कयो त 2 मिंट ही तव्हां छा पिया कयो अॼु तुंहिंजो सिंगार मां कंदुसि जेकॾहिं थोरो बि चोरी आई त गाटो भञी छॾींदुसि आई रोक रोक पंहिंजे ॻोड़नि खे जेकी तुंहिंजे सिंगार खे ख़राब पिया कनि हाणे ॾिस आहिनि मूंखे तूं इन हालत में बि क़बूल आहीं बाक़ी अजाया हार सिंगार करे पाण मथां लानत आहे तुंहिंजे मथां लानत बाबा सोनी सिंगार पई करे ख़बर नाहे त शादी जे 10 सालनि खां पोइ अलाए कंहिंजे लाइ पई सिंगार करे बस हाणे बस घणो थी वियो तमामु घणो थी वियो
उठ मां उठ उठ तूं वञी मुंहुं धोई अच। चाचा ये कार मुझे दिल ते ॼमी वई आहे। या मुंहुं धोइण सां बि न लहंदी। मुझे मुड़स मुझे शक कयो आहे। मूंखे तुंहिंजी चाल चलत ते शक आहे शक। मूं कॾहिं तुंहिंजी इजाज़त खां बग़ैर पेर ॿाहिरि न रखियो। ख़बर आहे मूंखे ख़बर आहे शादी खां पहिरियां जेके तूं गुल खिलाए आई आहीं जेकॾहिं एॾी कंदी हुयसि त छो मुंहिंजे संग लाइ मुंहिंजे माउ पीउ जे दर ते जुतियूं पिया घसायो। बस हाणे बस वधीक ज़बान न हण त ज़बान काकरी मां कढी न वठाई। बस पुट बस खुदा खे मञ खुदा खे मञ। बाबा मां चवां थो तूं परे थी वञ। अॼु मां हिनखे सबक सेखारियमि जेका मुंहिंजे साम्हूं ज़बान थी हलाए। चाचा अॼु तोखे पंहिंजो ख़ुदा जो वास्तो आहे। तूं हितां परे थी वञ। मां चवां थो हाणे बस कर बस। मार मूंखे मार। तो मुझे मोकारो करे मुझे अंदर जी औरत खे मारे छॾियो आहे। मां चवां थो माठ कर ज़बान न हण मूंसां ज़बान न हण त कयां न पूरो। इन रोज़ रोज़ जी शक खां सुठो आहे त मूंखे मारे छॾ मूंखे। ओ मां तूं ई मुड़ तूं ई खणी मुड़। न चाचा न मां बि खैरा जी थी आहियां खैरा जी। जेस ताईं मां खैरा वारो रूप न धारींदसि त मुंहिंजे मथां इहे ज़ुल्म थींदा रहंदा। जी मां वांगुरु थी थी हां थी ॾेखार हां थी ॾेखार। अरे वाह ए टोपी मेड़ थी पहली मुड़ खुदा खे मञ मुड़। फिलहाल तू इतना डर नहीं कर तो मुझे मज़र था कुछ ॻाल्हाइणो आहे। अञा काल आयो आहे मूंखां बि वधीक सनी करणु शुरू करे ॾिनी अथई। ॾिसां त हाणे मूंखे सनी करण में कीअं थो मारे। हाणे मूं छा चयो कोन ॿुधई छा? मां तव्हांखे ज़ोर थो ॾियां मज़र खे ॿाहिरि मोकिलियोसि। हुकुम करो बाबा मां खात्मा हां केड़ी गाल करणी है निभागो हाणे मूड ही ख़राब करे छॾियो। लानत कयो बाबा ता हुकुम कयो। मदर जेकॾहिं मां तुंहिंजी शादी करायां त पोइ उतां मूंखे वंड कराईंदे या न? बाबा साईं मां त सॼो तव्हांजो मुंहिंजे खल में तव्हां जुती ठाहे पेरनि में पायो त बि कोन रोकियो। पोइ बाबा तव्हां वंड वॾी कहिड़ी ॻाल्हि? छो त यार पोइ ग़ैरत जो मसइलो बि थी वेंदो आहे। बाबा साईं अहिड़ी शइ धारे में कोन जेकी बुख मारे। बुख मारे? हा बाबा ॿुधो न अथई त गैरत कंदे त बुख मरंदे बेगैर तो थींदे त शरबत पीअंदे। बेशक बेशक मज़र बेशक तूं शरबत पीअण जे लाइक़ु आहीं। बाबा साईं उहा कहिड़ी ख़ुशि नसीब आहे जेकी मुंहिंजे सां लामा लहंदी। सब्र कर ॾींहुं ॿ सब्र कर त पोइ तोखे तुंहिंजी कुंवार बि ॾेखारींदुसि। पहिरियां तुंहिंजो कमु त पको कयां। पोइ त बाबा साईं ज़ाल मुड़ुस तव्हां हयाती तुंहिंजा पेर धोई पीअंदासीं। घबराए न जल्द तुंहिंजी शादी कराईंदुसि छो त असांखे हवेलीअ में नौकरानी जी बि त ज़रूरत आहे न।
मोरू हिन धरतीअ ते चौधारी बारूद जी बोए छाइजी वई आहे। यार असां मोहब्बती माण्हुनि जो त हाणे साह थो गुज़ारिजे। वॾा बाबा जेकर कर अहिड़ी ॻाल्हि आहे त इथों 2-3 महीननि जे लाइ कंहिं ॿाहिरि मुल्क हली हलूं उधर ते। न मोरू न, असांजे वॾड़नि त कॾहिं देस ऐं वेस मटायो ई न आहे। असां काॾे हलंदासीं न, हिते रही हिन धरतीअ जे कारे पाछे खे हटाइणो आहे। मोलू वॾा बाबा बारूद दे बू कऊं ऐं गोलियां दी गूंज कऊं मोहब्बत दे साज़ दबीच के न उधर ते। इन्हीअ करे चवां थो मोलू, इन्हीअ करे चवां थो त घणा ॾींहं थी विया आहिनि, घणा ॾींहं थी विया आहिनि, दिलि जो को साज़ छिड़ियो ई न आहे।